मुल्क भर के दीगर शहरों की तरह शहदादकोट के शहरी भी महंगाई जैसे पहाड़ के नीचे पेट्रोलियम मसनूआत की कीमतों समेत खाने पीने की कीमतें आसमान तक पहुँच गईं। शहरी मौजूदा हुक्मरानों से बेजार और परेशान। 2-4 में घर हले कोन तो ऐं हुक्मराननि जा शाही ख़र्च पंहिंजा आहिनि ऐं टैक्स ग़रीबनि ते मढ़ी थी वञे ऐं कंहिं बि दुनिया जे कानून में ईअं लापरवाही न आहे जो हर रोज़ कंहिं न कंहिं शइ ते टैक्स थी वञे, कॾहिं बिजली ते, कॾहिं गैस ते, कॾहिं खंड ते। हींअर अटो 170-80 रुपया किलो थी वियो आहे, जेको ग़रीब माण्हू जे वठण खां चढ़ियल आहे। असां फ़ौरन तौरु जेको सुप्रीम कोर्ट ऐं आला इदारनि खे चवनि था त उहो पंहिंजा जेके हेठां हुक्मरान उन्हनि जे शाही ख़र्च घटाया वञनि ऐं आवाम खे रिलीफ ॾिनी वञे। महांगा तमामु घणी आहे, जेको त मज़दूरी वारे जो पंहिंजो चुल्हो नथो भरे, जेको वीचारो 500-600 रुपया ॾियारी खणे थो, सो बि क़िस्मत आहे हुनखे कॾहिं कमाए कॾहिं न आहे। हुनजो हर वेले ते जेको आहे तुंहिंजा ॿारनि जेके खाइण जे लाइ कुझु अटो जेको आहे 200 रुपए ते पहुतो आहे, खंडु 200 रुपया किलो थी वियो आहे। जेको आहे माना हीअ जेका हुक्मरान जी नाली आहे, जेको इहो मतिलबु महांगा थी वियो आहे। अमीर जेको आहे ॾींहों ॾींहुं थो वञे, ग़रीबनि खे असांजो रिलीफ ॾिनी ऐं इनखे जेको आहे महांगाई खे कंट्रोल कई वञे। उधारा महांगाई ते कंट्रोल कयो, ग़रीबनि खे जीअण ॾियो। हिन वक़्तु ग़रीब 2 वेला मानी खाइण लाइ बि सख़्तु परेशान आहिनि ऐं उहे पंहिंजो पेट पालण लाइ हिकिड़ो वेलो खाईंदा हिकिड़ो वालो वेठा आहिनि। ऐं खंडु 200 रुपया किलो थी वई आहे, अटो 200 रुपया किलो थी वियो आहे। ॾींहों ॾींहुं अटो अन्न महांगो कंदा था वञनि, पेट्रोल महांगो कंदा, हर शइ ग़रीब जी पहुच खां परे थी वई आहे। मज़दूर जी मज़दूरी उहा आहे, ग़रीबनि जी पूरी नथी थिए। नायल हुक्मराननि जा शाही ख़र्च पूरा कोन था थियनि। बराए मेहरबानी आवाम के रिलीफ दिलो। शहरियों का वशनु से बात करते हुए मजीद कहना था कि हुक्मरानों की हुक्मरानी समझ से बाहर है कि वो महंगाई कम करने के बजाय और महंगाई करके ख़ास तौर गरीब तबके को खुदकुशी करने के दहाने पहुंचा रहे हैं। कैमरा टीम के साथ गुलाम अली ब्रावई, वश टीवी, शहदादकोट।